जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 4 बज गे, 4 बज के 10 मिनट हो गए हवय, है ना। मैं जस्ट सो के उठे हवं अभी। अम्मा कपड़ा हेर दे रहिस ना, तो मैं ओला घड़ियात बैठे रहे हवं। अउ अभी मौसम तो मस्त करे। सुबह तो बहुत धूप करे रहिस, एकदम ज़्यादा घाम रहिस हवय, कहीं मत निकल बाहर में, ऐसे लगत रहिस हवय। लेकिन अभी बरसा हो गए हे, पानी भी गिरत हे एक्का दुक्का बूंद। अभी ठीक लगत हे मौसम ह। तो एती बर मैं कपड़ा मन ला घड़िया रहे हवं, घड़िया के बैठे हवं अभी। अउ आप मन ला मौसम ला दिखात हवं मैं, कैसे हवय तेला। देखो, पानी गिरत हे। नीचे गीला हो गया ना, पानी गिरत हे पूरा। बादल कर रहे। संगवारी हो, एती बर ओ दिन के फल्ली बचिस हे, कच्चा फल्ली हे, तो अभी एला मैं थोड़ा से भूंजत हूँ। भूंजे वाले ज़्यादा अच्छा लगथे ना, तो भूंजत हूँ मैं अभी। बाकी खा डरे रहेन, ओतके कन बचे रहिस हे, तो मैं सोचत हूँ भूंज देथंव, फिर खाहूँ। और सुबह के थोड़ा से भाजी बचे, भात नहीं बचे, अच्छा वैसे बस भाजी बस बचे हे। तो संगवारी हो, अभी शाम के 6:30 हो गए हवय, 6:30 भी नहीं होय, 6:20 वैसे होथे। अउ मोर खाना पीना बन गए, तो मैं का का बनाए हवं आप मन ला दिखात हवं बैक कैमरा से। अउ पानी थोड़ा सा एक बूंदी बांधा गिरिस हे, त नहीं गिरिस हे, छोड़ दिस हे, बहुत ज़्यादा गर्मी भी लगत हे, है ना। तो चलो फिर दिखात हवं। तो संगवारी हो, एमा हे भिंडी के भुंजिया अउ चावल भी बन गए थे। अउ एक थोड़ा सा भाजी बन गए हे, रोटी भी बन गए, हमारा खा ये सब बन गए कंप्लीट। तो संगवारी हो, सुबह के अभी 8 बज के हवय, है ना। अउ आज हवय रामनवमी, तो रामनवमी के आप मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं, है ना। तो अभी मैं बनात हवं खाना पीना, तो खाना पीना में मैं का बनात हवं आप मन ला दिखात हवं। एती बर मैं बेसन ला घोर लिए हवं, एमा प्याज, सोडा, नमक, मिर्ची, धनिया सब डाल लिए हवं। एखर चीला बनाहूँ, चीला बना के फिर सब्जी बनाहूँ। अउ तुम्हार मामा गे हवय दही लाए बर, है ना, ओकर बाद फिर बनाहूँ। एती बर पहली चीला ल मैं बना के रख दूँ। तावा ल जस्ट अभी चढ़ाए हवं, गरम होत हवय, है ना, ओकर बाद फिर बनाहूँ मैं चीला। एती बर सब काटे पीटे त मन अइसने रखाए हवय, ये मतलब भी सब जतनना हवय मोला। अब फ्रिज में बॉटल ल भी भर के पानी रखना हवय, गर्मी बहुत ज़्यादा फिर बढ़ गए हवय, है ना। अउ कल के तोहर मामा ह लेके आए हवय ओती बर आमा। लेकिन खट्टा हे आमा मन, छोटे छोटे वाले हे, हाँ, खट्टा हे बिकट हे। तो एला ना मैं बाहर ही रख दे हवं, काबर के बाहर में रही ना तो थोड़ा सा अउ मस्त पकही कहिके। अउ एती बर का का लारिस हे वो, ऑरेंज लारिस, संतरा, अनार तो पहले से रखा रहिस हे, अंगूर भी हे। बस अभी ऑयली वाली चीज नहीं लाथे हवय, एला पूरा अइसने फल फ्रूट लाथे ज़्यादा, खाओ यही ले से, है ना। तो चलो फिर मैं बना लेथंव सब्जी, ओकर बाद आप मन से फिर मिलहूँ। संगवारी हो, अम्मा के जो भतीजी हे ना, रायपुर वाली दीदी, वो अम्मा बर साड़ी भेजवाए हवय। अब हम मन ले रहेन अभी होली बर अम्मा बर दो ठो साड़ी, अउ पापा दो ठो साड़ी ले रहिसे, तो सब साड़ी ले मैं आप मन ला दिखाहूँ, है ना, दूसरा ब्लॉग वीडियो में दिखाहूँ, ठीक। वीडियो में बने रहो कंटिन्यू। अउ मैं कौन सा फ़ोन लिए हवं, ओहू ल दिखाहूँ, ठीक है, आप मन ला नहीं दिखाए हवं कल के ब्लॉग में। तोहर मामा बोले रहिस ना फ़ोन लिए तोहर मामी करके, तो ओहू ल दिखाहूँ मैं आप मन। तो चलो फिर वीडियो में बने रहो कंटिन्यू। एती तावा गरम हो गए, मैं चीला बना ला। तो संगवारी हो, एती बर तावा अउ एती बर मैं तेल। तो संगवारी हो, तेल डला गए, मोर बैटर रखा है, ओला डाल देथंव। दू तीन ठा तो बन जाही। त एला सेका लेथंव, है ना, सेका के ओकर बाद फिर मिलथंव। मैं ना एकर साइड साइड में ना तेल डाल देथंव, अच्छा से पकही। ओती वाले दे बर्तन मन रखा हे। ट्रे लगा के सही में रखूँ। पलटा दियो, अभी ऊपर थोड़ा सा काम देथंव। तो संगवारी हो, एती बर दो ठो बन गे चीला, ये तीसरा नंबर के बनत हे। इतना नहीं बना, इतना ओही मन घोर के डालहूँ। ठीक, तो हमर मामा भी आ गे दही लेके। मत खा, कच्चा होही। एला पको दे ते। एती दही रखा हे, एमा हे पापा बर करेला अउ नींबू। ए दे संगवारी हो, तुहर मामी यही मोबाइल ला लइस हे, मोटो एज 40। 40 दे तो लिखा हे। एमा लिखा हे संगवारी हो, देखत ह मोबाइल नवा नवा लेवत भैया। हाँ भैया। वीडियो बनाए बर खास तुहर मन के लिए संगवारी हो, कोई कैमरा क्वालिटी नहीं रहिस हे ओ मोबाइल में, वन प्लस में, त ए वाले मोबाइल ले दे लिए हे तुहर मामी ह, जेमा मैं शूटिंग करत हव, ओ खड्डा भसे ओहा, है ना? कितना पड़िस हवय? ए हा 30 हे कि कितना हे? 30 पड़िस हे? 27। 27 पड़िस हे। तो ये इसमें न्यू फोन कैसे लगिस आप मन ला कमेंट करके। संगवारी हो, एती बर चीला बन गे। एमा टमाटर डुबा के रख दिए हव काटे बर, है ना, और दही भी ले आए तो सब खोले बर। तो चीला भी काटहूँ, पहले टमाटर ला काट लव, जब तक ये थोड़ा ठंडा होही, ओकर बाद फिर चीला काटहूँ। तो संगवारी हो, एती बर चीला काट रहे, ओके, टमाटर के कटा ले और मीठा नीम पत्ती ले आथन, ओकर बाद फिर बनाहूँ। तो संगवारी हो, मैं आगे बाड़ी मा। और एती बर कांदा भाजी लगान, कल मैं पानी डाले रहे हूँ, तो थोड़ा गीला टाइप हवय, बाद में डाल दूँ ना, तो ये हो जाही। तो मैं तोड़ लेथों पहली मीठा नीम पत्ती। तो संगवारी हो, एती बर मैं डाल दिए हव मेथी फर वाले, है ना, और एला पूरा काला होन देथन, पूरा भुंजा देथन, तब अच्छा फ्लेवर आथे। एती बर मीठा नीम पत्ती भी तोड़ के ले हव, टमाटर भी काट के ले रख लिए हव। ये भुंजा जही ना, ओकर बाद फिर डालहूँ मीठा नीम पत्ती ला, फिर टमाटर ला। तो संगवारी हो, खट्टा सब्जी बन गे, है ना, और चावल चढ़ा दिए हव अभी। एती बर तो थोड़ा थोड़ा दिखत हे। एती बर करेला काटहूँ, करेला लगन ही, एती बर निकाल के रखे हव। तो चलो फिर काट लेथों करेला ला, ओकर बाद फिर आप मन से मिलथों।